अस्सलाम वालेकुम वागी पेजं हुरिया फरैतकविस मरहबा वागी पेजु कुरियं ಒತಿ ಅಳಗೊಂಡಮೆಂಗೆ ಆಮದಿರಿಳಮುಗ ಆಸುಕ ಮಾಲಿಸಿಟಿಗ ದಿರಿಯೊಳವ ಫರೈತಕು ಬೇಣು ಕುರಮುಂ ಅನ್ನ ಹಿದುಮತಕ ವರ ಬೋಡು ಫಸೇಹೆ ನೋತಲುಯ ಲಿಬೆಂಗ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ YouTube ಚಾನೆಲ್ ದ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ನುಕರ ಫರೈತಕು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲು ಮಫಹು ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ನ ಫಿತಾಲಾಫ ಓಲ್ಲಲ್ಲಾಹ ಬೇಂದಮು ಚಾನೆಲ್ ದ ವಿಡಿಯೋ ಎಂಗ್ ಅಪ್ಲೋಡ್ ಕೊಲ್ಲು ಮಾಯಕು ಫೋಟೋಯಿನ್ ಫೋನ್ ನೋಟಿಫಿಕೇಶನ್ ದಿಬೆನ್ ಫಶಾನೆ वागी पेजुगा कुरियं अति कोंग एप्लीकेशन गे मालूमात कं दिमाकोगे पैसा गे इनामें होदुंगे फुर्सत ए बहुळवाला ए कोंग एप्लीकेशन एकं जहाफा अते नोएं हतरे अरें हतरे सुमे सुमक मेसेज फोन वाला एप्लीकेशन गे मालूमात मेने वीडियो चैनल लं अपलोड कुरंदे मेसेज कुरेवेने एप्लीकेशन गे मालूमात मेने वीडियो चैनल लं अपलोड कुरमफहु इंशाअल्लाह देदुवगे तेरेगा रंगल जवाब फोन विफरायतग मेतुगा गुरुवते नेगुमफहु पवे फरातक कंडलिफावा फैसा गिनाम हवाल कुरेवेने गुरुवत्लु वागी पेजुगा यूट्यूब चैनल अदि फेसबुक पेजु लाइव कुरेवेने वागी पेजु कुरियं अति कोंग एप्लीकेशन नका बे मालूमात कंदिमा कुरेवमा अवा मेसेज कुरम फट्टवा कुरिया फरातक विस बाज्यवेरी अमा ओमा सलामतेरी रक्का तेरदु वस्ता कंगेदे और बड़ा शुक्रिया।